चंगा लगदा ऐ जग बिच रैह्ना, गुरु जी तेरे कोल बस्सना। चंगा लगदा ऐ जग बिच रैह्ना, गुरु जी तेरे कोल बस्सना। दिल दिया मेहरमा, दिल दिया कदी आ, ओ आ, ओ आ। असां लिख लिख चिट्ठियां पाइयां, असां लिख लिख चिट्ठियां पाइयां। ओ तैनूं साडियां यादां ने आइयां, तैनूं साडियां यादां ने आइयां। ओ कदी आ शुभस्वागतं गुरुदेव, शुभस्वागतं गुरुदेव, शुभस्वागतं गुरुदेव, शुभस्वागतं गुरुदेव, शुभस्वागतं गुरुदेव। सच्चे मन नाल सीस तेरे, सच्चे मन नाल सीस तेरे, सच्चे मन नाल सीस तेरे चरणां विच धरांगे। जय गणेश देवा, तेरी पूजा करांगे। जय गणेश देवा, तेरी पूजा करांगे। शिव जी दा तू पुत्तर कहावें, गौरा तेरी माता। शिव जी दा तू पुत्तर कहावें, गौरा तेरी माता। गजानंद की सूरत तेरी सारी जग का दाता। गजानंद की सूरत तेरी सारे जग का दाता। तेरा नाम ध्या के, तेरा नाम ध्या के, तेरा नाम ध्या के भव चों पार उतरांगे। सच्चे मन नाल सीस तेरे चरणां विच धरांगे। सच्चे मन नाल सीस तेरे चरणां विच धरांगे। ओम स्वस्ति श्री गणेशाय नमः। ओम माता सरस्वत्यै नमः। ओम नमो भगवते वासुदेवाय नमः। ओम श्री वेद व्यास देवाय नमः। ओम श्री शुकदेवाय नमः। ओम पवन सुत महावीराय नमः। ओम सतगुरुदेवाय नमः। ओम कुलदेवाय नमः। ॐ गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वर। ॐ गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः। ॐ परम पूज्य सतगुरुदेव जी के चरण कमल और परम पूज्य 1008 महामंडलेश्वर गीता पीठाधीश्वर स्वामी प्रकाशानंद जी महाराज और परम पूज्य महाभगवत के श्रेष्ठ ज्ञाता महात्यागी ब्रह्मलीन श्री चौपद द्वारका शास्त्री जी महाराज और संगीत वृंद और मेरे समक्ष बैठे हुए ब्रह्म विद्या के श्रोतागण, आपके हृदय में बैठे हुए परम पिता परमात्मा और अपने सतगुरु के चरणों में कोटि कोटि नमन करूंगा। बोलो श्री राम जय राम जय जय राम। श्री राम जय राम जय जय राम। बोलो श्री राम जय राम जय जय राम। श्री राम जय राम जय जय राम। बोलो बाल कृष्ण लाल की जय। धर्म प्रेमी बंधु, मैं सारें कोला प्रथम जिनें अपने पुत्र दा कारज रचे दा ऐ और इस कारज विच पैह्ले परमात्मा गी न्योता दित्ता, कार्ड दित्ता, संगत गी बुलाया ऐ, सत्संग रखाया ऐ। धर्म प्रेमी बंधु, अस कोई शुभ कारज करने आं, विवाह करने आं, सूत्रा पाने आं, रिश्तेदारें गी कार्ड दिन्ने आं, डब्बा दिन्ने आं, कार्ड लेइयै जन्ने आं। परमात्मा गी कार्ड देना होऐ ते कि'यां देना? सत्संग रखाना ते समझी लैओ परमात्मा गी बी कार्ड पुज्जी। परमात्मा गी कार्ड की देना? कार्ड ते रिश्तेदारें गी, सारें कोला गूढ़ा रिश्तेदार सारें दा परमात्मा, जेह्दा जन्म जन्म दा रिश्ता ऐ। पिछले जन्म बिच बी साढ़ा परमात्मा कन्नै रिश्ता हा, इस जन्म बिच बी साढ़ा रिश्ता ऐ, तां गै अस उसी याद करने आं। और अगले जन्म बिच, जेह्ड़ा होने आह्ला जन्म ऐ, ओह्दे बिच बी ओह्दे कन्नै रिश्ता जुड़ना, ओह् रिश्ता टुटदा नेईं। परमात्मा दा सच्चा रिश्ता। हर इक जीव, पापी कोला पापी जीव बी होग, ओह्दा बी परमात्मा कन्नै रिश्ता टुटदा नेईं। धर्म प्रेमी बंधु, फिर दूआ कारण एह् होंदा कि विवाह दे बाद साढ़ा गृहस्थी आश्रम च प्रवेश होंदा, फिर इस संसार विच जिसने जन्म लेआ, उसी त्रै चार जीवन विच परिवर्तन औंदा और हर मोड़ दे उप्पर ओह्दा धर्म बदली जंदा। जे पैह्ले कोई धी होंदी ते सारें दी धी होंदी, ओह् नूंह् कुसै दी। पैह्ले सारें दी धी। ओह्दे बाद जिसलै ब्याह होंदा ते फिर ओह् नूंह् बनदी कुसै दी। फिर ओह्दे घर जिसलै अपने पुत्तर होंदे, फिर मां बनदी, फिर अपने पुत्तरें गी ब्याहंदी ते अग्गें दादी बनदी। हर इक जीव दे विच परिवर्तन हर मोड़ पर होंदा। ओह् पैह्ली अवस्था विच बाल ब्रह्मचारी आश्रम दा पालन करै दी ही, जिदी आयु 25 साल। उन्हें केह् करना चाहिदा? कोई ऐसा कार्य गलत नहीं करना चाहिदा जिदे कन्नै ओह्दे माता पिता गी और भैन भ्राएं गी नजरबंदी करियै चलने पवै। उन्हें अपने धर्म दा पालन करदे करदे माता पिता दी सेवा करनी, परमात्मा दी भक्ति करनी। धर्म प्रेमी बंधु, इयां गै पुत्तर ऐ। जे पैह्ला पुत्तर ऐ ते बब्ब कुसै दा नहीं ऐ। बब्ब कोल्लै बनेआ? जिसलै ओह्दा ब्याह होआ, ओह्दे घर पुत्तर होए, फिर पिता बनेआ। फिर ओह्दे घर जिसलै पुत्तर होए, उ'नें ब्याहेआ, उं'दे घर पुत्तर होए, फिर बाबा बनी गेआ। धर्म प्रेमी बंधु, ओह्दी बी आयु 25 साल। 25 साल सीधा पैह्ला आश्रम ऐ बाल ब्रह्मचारी। फिर दूआ आश्रम ओह्दा शुरू होई जंदा गृहस्थी आश्रम। जिस वेले बाल ब्रह्मचारी आश्रम बिच पुत्तर होंदा ते सारें दा पुत्तर होंदा, बब्ब नहीं होंदा ते ओह्दी कोई जिम्मेवारी नहीं होंदी। घरा दा कपड़ा कुसै दा जीबा दा फट्टी गेआ, सौदा नहीं, उसी कोई चिंता नहीं, पिता गी चिंता होग। और जिस वेले ब्याह करी लैंदा, फिर ओह्दी जिम्मेवारी बनी जंदी, जेह्ड़ी बगानी धी ब्याही आंदी ऐ, उसी तू खर्चा देना। तू गृहस्थी आश्रम च प्रवेश करियै, तू भी गृहस्थी आह्ला होई। और धर्म प्रेमी बंधु, इस वास्ते पंत फिर उसी गाना पांदा। पैह्ले विवाह कोला ओह् गाने दा अर्थ होंदा शिक्षा। गाने बिच केह् होंदा? इक लोहे दा छल्ला होंदा ते इक त्रामे दा पैसा मोहरी आह्ला होंदा। थोड़ी जेही सैंती सरेआं बद्धी दी होंदी, गंढी बी कुसै दी नजर नहीं लग्गी जा, ओह् मैंतरी बद्धी दी, इक कौड़ी होंदी। इंदा अर्थ होंदा, भलेआ लोका, जे इस लोहे दे छल्ले बिच्चे लंघी सकना ऐ तूं, तां ब्याह करी लै, नहीं ते नहीं करे। पैसा एह् दर्शांदा जे पैसा कमाई सकना ऐ, खर्चा देई सकना ऐ घरै आह्ली गी, ते ब्याह करी लै, नहीं ते बगानी धी गी खज्जल नहीं करे। ते सैंती सरेआं इस करियै बद्धी दी होंदी भी लाड़ा इक होंदा, दिक्खने आह्ला 1000 बंदा होंदा, कुसै दी नजर नहीं लग्गी जा, ओह् सैंती सरेआं बद्धी दी। कौड़ी इस करियै बद्धी दी होंदी, जे इ'नें गल्लें दा पालन नहीं करे, तू ना खर्चा दे, ना टैमा दा घर आवे, ते फिर तेरा कौड़ी मुल्ल पौना, तेरा कुसै ने सम्मान नहीं करना। और फिर शिक्षा मिलदी ऐ, जेह्ड़े संत सत्संग करन औंदे, ओह् समझांदे, जेह्ड़ी घरै आह्ली ब्याही आंदी ऐ, उसी खर्चा देना, उन्नै तेरे कोला गै मंगना ऐ। पति बरगा हक होंदा स्त्री दा, उन्नै होर कुसै कोला निं मंगना, तेरी जिम्मेवारी ऐ, एह् ओह्दा धर्म बनदा, उसी खर्चा देना। फिर घरै आह्ली दा धर्म ऐ, उसी विष्णु स्वरूप समझना, मेरा भगवान ऐ। और उन्नै अपने घरै आह्ली गी लक्ष्मी समझना। जित्थै लक्ष्मी दा अपमान होंदा ऐ, उत्थै माता लक्ष्मी बी रुस्सी जंदी ऐ। जिस घरै बिच स्त्री दा अपमान है ना, उत्थै माता लक्ष्मी बी नहीं रैंह्दी, धन नहीं रौंह्दा, कला पेई। ओह् समझांदे कि घरै आह्ली गी लक्ष्मी स्वरूप समझना ते पत्नी व्रत दा पालन करना। स्त्रियां पत्नी व्रत करदियां, अपने पति दी आयु लंबी लेई व्रत रखदियां, सारा सारा दिन कक्ख नहीं मूंहा च पांदियां। इक व्रत होंदा चन्न चढ़ै पानी पीना, किन्ने व्रत, किन्ना किश। बंदे दा भी इक व्रत ऐ कि अपनी स्त्री दे सिवा बड्डी गी मां समान समझै, बराबर दी गी भैन समान समझै ते छोटी गी पुत्री समान समझै। एह् बंदे दा भी धर्म ऐ, एह् भी पत्नी व्रत। एह् गल्लां समझांदे जेह्ड़े संत सत्संग करन आए दे। हुन घरै आह्ला आखै, "मिगी सीता आंगर स्त्री लब्भै, पतिव्रता लब्भै, सीता आंगर।" फिर उसी भी राम बनने दी लोड़ ऐ, रावण बनियै नहीं ना शामी आई जाओगी। रावण दा ते सीता दा मेल नहीं, ओह् शामी पी I. इस करियै उ'नें भी अपने धर्म दा पालन करना, भी पैह्लियां साजिशां आह्लियां छड्डी ओड़ना, इक विवाह जीवन जि'यां जीना चाहिदा, जि'यां संत समझांदे, इ'यां करना चाहिदा। दौनें जीवें कोई गुरु बनाना चाहिदा है और नाम लैना चाहिदा है ते नाम दा सिमरन करना चाहिदा है। अपनी दस्सें नमें दी कमाई बिच्चा जिन्नी परमात्मा आज्ञा देऐ, इन्ना दान करना चाहिदा। परमात्मा दे बगैर अस इक पंजी भी दान नहीं करी सकदे, जिन्ने चिर परमात्मा दी किरपा नहीं होऐ। भावें करोड़ां रुपया कोल होऐ, लक्खां रुपया बोझे च होऐ, 5 रुपये नहीं दान करी सकदे। जे गुरु दी किरपा होऐ, परमात्मा दी किरपा होऐ, ते यथाशक्ति दान करना। यथाशक्ति दान किन्ना करना? जिन्ना मन आखै। जे मन आखै 10 रुपये चाढ़, नहीं ते 100 नहीं चाढ़ने। जे मना कोला बाहरा चाढ़ेआ, कुसै दे आखे ते चाढ़ेआ, देखा देखी चाढ़ेआ, चाढ़ी ओड़ेआ 500, मन नहीं करा दा चाढ़ने गी, बदोबदी चाढ़ी ओड़ेआ, रातीं नींदर नहीं पेई, ओह् दान कुसै लेखा नहीं ऐ। जेह्ड़ा दान करियै झूरी ओड़ना, ओह् नहीं करना, बराबर नहीं करना चाहिए। किन्ना दान करना? जिन्ना मन आखै। जे मन आखेआ 5 रपेऽ चाढ़ने ते 10 निं चाढ़ने, 5 गै चाढ़ने। ते जे परमात्मा ज्ञान देऐ ते ओह् बंदा 5000 बी चाढ़ियै पछतांदा नेईं, की के ओह् परमात्मा दा ज्ञान ऐ उसी, ते उसी किरपा, अपने मना होइयै चाढ़ेआ। जेह्ड़ा मना कोला बाह्रा चाढ़ना, ओह् बंदा रोंदा। जेह्ड़ा मन आखै दा ऐ, ओह् नेईं पछतांदा। और धर्म प्रेमी बंधुओ, दौनें जीवें फिर परमात्मा दी भक्ति करनी चाहिदी, सिमरन करना चाहिदा, प्रेम पूर्वक रौह्ना चाहिदा। कोई ऐसा कार्य नहीं करना जिदे कन्नै इक दूए पर अविश्वास उठी जाए। प्रेम पूर्वक जीवन व्यतीत करना, ज्ञान विच संतें दी सुनी दी गल्लें पर अमल करना। जे इक वेले बंदा गुस्से च ऐ ते घरै आह्ली नाल चुप करी जाना चाहिदा, घड़ी भार टाइम पास करी लैना भी इसलै गुस्से च। ते जे घरै आह्ली कुसै वेले गुस्से च होऐ ते बंदे दा बी धर्म ऐ घड़ी भार चुप करी जाना भी इसलै पारा गर्म ऐ, आपे घड़ी रेही ठीक। दौनें जीवें इ'नें गल्लें दा ख्याल रक्खना चाहिदा, फिर घरै बिच कलह नहीं पौंदी। इ'नें गल्लें दा पालन करदे करदे, बाल बच्चें दा पालन पोषण करदे यथा शक्ति, जैसा जैसा कर्में विच लिखे दा ऐ, विद्या लिखी दी ऐ, ओह् धर्म बनदा उ'नेंगी पढ़ाना लिखाना ते कुसै कम्म लाना, ब्याहना, ते फिर उ'नें त्रिये आश्रम विच प्रवेश करी जाना, जिदी आयु 50 साल दा बाद शुरू होंदी। 25 साल ब्रह्मचारी आश्रम, 25 साल गृहस्थी आश्रम। उ'नेंगी ब्याहने पढ़ाने लिखाने दा बाद फिर उ'नें वानप्रस्थ आश्रम च प्रवेश करी जाना। वानप्रस्थ आश्रम होंदा जंगलै च चली जाना। जंगलै च नेईं जाना। जंगलै च गे ते तन जंगल विच बैठे दा, मन घर रेहा, ते केह्ड़े लेखा जंगलै च बैठे दा? एकांत बौह्ना ऐ, घरै विच गै रौह्ना ऐ। रौह्ना कि'यां ऐ? 50 साल दी आयु दे बाद संतें दियें गल्लें गी, ज्ञान गी सुनियै अमल करना। अपना कोई हिस्सा परमात्मा नवेद लाना। अगला जन्म भी होना, होना ते है अगला, सारे दा। और कर्मे अनुसार साढ़ा अगला जन्म होना। अच्छी भक्ति नसीब करनी है परमात्मा दी, अच्छे भक्त बनना है, 2, 4, 10 जन्म विच परमात्मा कन्नै मिली जागे। 50 साल दी आयु दे बाद विशे विकारें दा त्याग करी ओड़ना, बच्चे बिच्चा मोह पुट्टी लैना ते परमात्मा कन्नै प्रेम पाई लैना, ओह्दा सिमरन करना, उसी हिरदे च बछाइयै ओह्दी मूर्ति गी, ओह्दा ध्यान करना। इन्ना प्रेम पाना कि साढ़ा लास्ट बेल्लै परमात्मा अल्ल ध्यान होऐ ते साढ़ा अंतम दान। इन्ना प्यार होऐ परमात्मा कन्नै। जंदे होई साढ़े मनै विच ना घ्रिस्ती आवै, घर आवै, ना कोई घरा दा जीव आवै, साढ़ा ध्यान परमात्मा अल्ल होऐ साढ़े प्राण। फिर जीवन सफल है। अगला जन्म है जेह्ड़ा अच्छा है, अच्छे माता पिता दा घर जन्म होग, ओह् भी परमात्मा दे भक्त होङन ते धनवान होङन। अगले जन्म विच थुआड़ी अज्जै दी भक्ति जेह्ड़ी रेही गेदी ऐ, अधूरी रेही गेदी ऐ, ओह् पूरी होई जाग। परमात्मा दे होर थोड़ी जेही लागै उठी जाग। बल्ले बल्ले परमात्मा तक पुज्जी जंदा जन्म जन्म बंदा, जे ओह्दा होइयै रवै तां। बोलो श्री राम जय राम जय जय राम। श्री राम जय राम जय जय राम। बोलो श्री राम जय राम जय जय राम। श्री राम जय राम जय जय राम। बाल कृष्ण लाल की जय। श्याम सुंदर घर मात पिता तुम देव, चरण फलूं मैं किसकी, स्वामी चरण फलूं मैं किसकी। तुम बिन और न दूजा, प्रभु बिन और न दूजा, आस करूं मैं जिस तन मन धन सब है तेरा, स्वामी सब कुछ है तेरा। तेरा तेरी शरण प्रभु जी का प्रभु की जो कोई गाएगा, स्वामी जो तेरा जस गावे। कहत शिवानंद स्वामी, कहत हरि हर स्वामी, वांछित फल पावे। ओम जय राधा कृष्ण हरे, ओम जय जगदीश हरे, स्वामी जय जगदीश हरे। बधाई होवे। संसार में बधाई होवे। ईश्वर दी हो रे जय जयकार नी, बधाई होवे। ईश्वर दी हो रे जय जयकार नी, बधाई होवे। तेरा।